जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। मैं ह कटली बनाहूँ संगवारी हो, और जो आंगनबाड़ी में जो आटा मिलथे ना, वो और रेडी टू का दोनों मिक्स करे हूँ संगवारी हो। दोनों ला ना मैं मिक्स करके कटनी बनाहूँ संगवारी हो। बहुत दिन के पड़े रहिस हे, त एला ना मैं बनात हूँ कटनी। आटा बनाए, रोटी बनात रहे हूँ, लेकिन ना वो है ना, ये होत रहिस हे, बहुत दिन हो रहिस हे, त ना हमर कना के हा खात खात कंजट हो गे रहिस, तने ला ना कुछ बना ले कटनी वटनी करके बोलिस, त ना मैं कटनी बनात हूँ संगवारी हो। ये दे आप मन का का डालथो कटनी बनात हो, त मैं ह यहाँ ना शक्कर, लौंग, इलायची डाले हूँ और डालडा डाले हूँ संगवारी हो। दोनों ला मिक्स, तीनों ला मिक्स करे हूँ, थोड़ा सा पानी डाल के ओला अच्छा से फेंटे हूँ, 5-10 मिनट रखे रहे हूँ। ओकर बाद ये दे एला ना मैं ह चकली में करत हूँ संगवारी हो। ओकर बाद एला मैं ह ना सीधा डालहूँ तेल में। देखो आप मन कैसे बनाथो संगवारी हो, बताओ। ये दे हमन मन अइसने बनाथन। ओला अपन मन के हिसाब से कितना दिन, बहुत दिन चलथे संगवारी हो। देखो संगवारी हो, ये दे इसमें इतने ही मोटा बनाना है संगवारी हो। ये दे मैं जब भी कुछ भी बनाहूँ ना संगवारी हो, तो मैं लोहा वाला कढ़ाई में बनाथों संगवारी हो। और लोहा वाला कढ़ाई में बनाबे ना रे संगवारी हो, और लोहा की मात्रा कम रहथे शरीर में, तो ओहा बढ़ जाथे। और हम कुछ भी ऐसे बनाथन ना मीठा, जैसे बड़ा वड़ा, भजिया वजिया, पकौड़ा वकौड़ा बनाथन ना, तो हमन मन लोहा वाला कढ़ाई में बनाथन संगवारी हो। ये दे ऐसने बने हे संगवारी हो। हाँ, अच्छा बने हे, अच्छा खस्ता होए हे, मतलब अच्छा से वो डालडा डाले हो ना, डालडा के जगह आप मन तेल या तो घी डाल सकथो। मैं ह घी रहिस हे तो पर भी ना मैं ह डालडा डाले हूँ संगवारी हो, डालडा से बनाए हूँ। लौंग इलायची अच्छा डाले हूँ संगवारी हो, तो मस्त लगे हे। मैं ह गुथे के वाला आटा ला नहीं देखा हूँ संगवारी हो आप मन ला। ये दे एक ही घाना में इतना निकले हे संगवारी हो, अच्छा से खिले खिले बने हे, मस्त खस्ता बने हे। और ये देख लो, अच्छा से पकत हे। एला हमेशा धीमी आंच में पकाना है संगवारी हो। अगर ये लोहा वाला कढ़ाई में एकदम जब गरम हो जाथे ना, तो एकदम धीमी आंच में पकाना है, नहीं तो नीचे लाल हो जाथे। जो कुछ जैसे दिखत हे ना, लाल हो हे, वैसे लाल हो जाथे। एला हमेशा धीमी आंच में करना है, धीमी आंच में ही पकाना है।